मोहतरम जनाब साईं अली वर शाहबाज शाहजहां जो हुकुम थियो आहे त रुठल महबूब कीअं परचायूं महरब अर्ज़ कयो आहे ऐं बि आदम को अल्लाह त आहियां थी सघे का मूंखां ख़ता थी जे छो न महबूबनि खे परचायूं अर्ज़ कई अब्दुल कयूम सुमरो साहब जी फरमाश गुल सूही गुलजार सा ओ दिल प्यार सा सूही हिक माण्हू मगर कोन थो अदा संसार में सूही बाहुन में कंगन नक में फुली छलावे ढयांगिरियूं झूम कसा कन ठहन की हार सा सुई ओता कसान जवान ठहे पट को तखान सा मुर्शिद कंदार हारी जमींदार सा सुई उन आखई बंदूक यो भोग थे लगो वाणियों त मगर हटई व्यापार सा सुई कपड़न सा को ठहे त को हार सिंगार सा पर ही ड्रिबाई महर हिक यार सा सुही हैदराबाद खान शहजाद अली चला मोहतरम जनाब रईस रमीज खान चांडियो अब्दुल कयूम सुमरो साहब रुठल महबूब के महर परचाए पियो भाउ रमीज कीअं अर्ज़ कई मठी चार सुरीलियूं डाढ़ियूं साच में तुझी विचारियूं पोजे इज्जत कई तब ठीक जे मोटाई चढ़िया तब ठीक जे मोटाई चढ़ी तब ठीक ओ तो संगालाए दासी तो के परराए दासी जे इज्जत कई तब ठीक जे मोटाई चढ़ी तब ठीक जे मोटाई चढ़ी तब ठीक अब्बास शाह सैयद आसिफ शाह सैयद निसार शाह बादशाह मुर्शिदन जो नौकर सैयद दीदार शाह बादशाह अब्दुल कयूम सुमरो साहब
ताई परचण ताई सरे न जगरिया सा ओ हिकरती रुस बदन सी उछेड़नी तू झको थी पान किची अगल पाण बनी परचाए मता रुठो ही रह जीवनी पर चढ़ते बंधका आई तो ते मानू खिलदा ज़फ़र चायण इंदासी ओजे इज़्ज़त कई तब ठीक आ जे मोटाए छड़ी तब ठीक आ जे मोटाए छड़ी तब ठीक आ सही मोहतरम जनाब डॉक्टर शरफुद्दीन साहब मुझे पाड़े जो असांजो वडेरो मोहतरम जनाब वडेरो यूसुफ लाखियार साहब जने फर्जंद आकाश साहब इनाम से नवाजो मुझे ले अमा जो एतरो प्यार जणो वो ही काफी आए खपे इंसान के पहिरिया इखलाक जी दौलत कन्यर के लोग कई तवक्कुल थियो त शादी पियो आऊं लाइक न जेके हेडियो मा मोहब्बत हुनियो आऊं बिल्कुल हिकड़ी शे तवा जी फरमाइश हले थी मां नई शे पंजे तरफा रबाई जी रात कदो आसी रात जी ताज़ी लिखियल आऊं बुधाइंदुसि अवां खे मुर्शिद जे हिन पिण में शल क़बूल पवे तोखे किथे छड़ी दोखरी बाई हथ की अपनी दोखरी बाई दिल तो खिदन में यारी तो सरख में छड़े तू भी वई मुखे मुई सनम तोले ॾाढो रुन में न हुन खां पुछ दसु कहन जिन मुखे तुंहिंजो सनम तोखां पोइ जेका मूंसां हालत आ हिकु रब थो ॼाणे मुखे रब जो कसम पंज तन जो कसम वलियन जो कसम आहे करबल जे शहीदन जो कसम पोतिन ने पहिरियल छा पिया आहिनि मुखे सभिनी वसीलन जो कसम मुखे जंहिंजी अखां आसोच मिली गॾु खे ॾिस जंहिं सां तंहिं जो कसम जंहिं जो चवी खड़ा तंहिं जो कसम अल्लाह जे घर मस्जिद जो कसम साईं बख्श बिरोही चवे प्यारा साईं बख्श बिरोही चवे प्यारा रे कुल कसमन जो मुखे आहे कसम तो संगारायण इदासी तोखे पर जायण इदासी ओजे इज्जत कई तब ठीक आ तब ठीक आ जे मोटा ये छड़ी तब ठीक आ सिरियूं पचाई दस सजी सिंधड़ीअ मंझि विराई तोले गुड़ तूं सिरियूं पचाई दस सजे नवाब शाह में विराई दस पंहिंजे ॻोठ जे नंढड़नि ॿारनि खे मां वठी मिठायूं खाराई दस कई उभिरिया सिज कई लही विया जेके अचणा न से असी वया केड़े देश हलियो में प्यारा पीरी तोखा प्यारा महाराजा विसरी वया
उतो संगालायण इदासी दुख पर जायण इदासी जे इज्जत गई तब ठीका जे मोटाय छड़ी तब ठीका जे मोटाय छड़ी तब ठीका बरोचा रिबाई रुगो दिल बदे